अगर आप भी चाहते हैं यमुना म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही साथ बेल आइकन को दबाना ना भूलें ताकि सभी वीडियो आप तक पहुंचे। धन्यवाद। म्यूजिक बाय डीजे उमेश, माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो, दिल्ली, शुकीपुर बाजार। ससुरा में जाके सैया के पाके भूल गहिलू हमरो सनम, खाके तू क्रिया बदल गइलू रनिया, काहे तू दिहलू जखम, काहे तू दिहलू जखम। ससुरा में जाके सैया के पाके भूल गइलू हमरो सनम, खाके तू क्रिया बदल गइलू रनिया, काहे तू दिहलू जखम। दारू पी के जिया तनी रानी, रात भर रोइला हम। दारू पी के जिया तनी रानी, रात भर रोइला हम। रात भर रोइला माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो, म्यूजिक बाय डीजे उमेश, शुकीपुर बाजार। जब से गइल बारू ससुरा हे रानी, रोइला रात दिन तोरा बिन रानी, हे रानी। जब से गइल बारू ससुरा हे रानी, रोइला रात दिन तोरा बिन रानी। जियम के कैसे सनम, हाँ हाँ जियम के कैसे सनम। दारू पी के जिया तनी रानी, रोइला रात भर हम। दारू पी के जिया तनी रानी, रोइला रात भर हम। रात भर रोइला म्यूजिक बाय माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो, दिल्ली। राइटर मनीषा के छोड़ देलू गोरी, सुगम सुनील के बना लेलू जोरी, हे जानी का कइलू। राइटर मनीषा के छोड़ देलू गोरी, सुगम सुनील के बना लेलू जोरी। अनमोल के दिहलू जखम, सुशील के दिहलू जखम। दारू पी के जिया तनी रानी, रात भर रोइला हम। दारू पी के जिया तनी रानी, रोइला रात भर हम। ससुरा में जाके सैया के पाके भूल गइलू हमरो सनम, खाके तू क्रिया बदल गइलू रनिया, काहे तू दिहलू जखम। दारू पी के जिया तनी रानी, रात भर रोइला हम। दारू पी के जिया तनी रानी, रात भर रोइला।